जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हंव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आज हमन फाइनली जाथन राजिम के मेला, कुंभ मेला। कुंभ मेला, कुंभ कल्प मेला। तो रेडी हच? अउ कुछ बोलना चाहत हच? जय जोहार संगवारी। बस। तो संगवारी हो, अभी हमन ह गांव से निकल चुके हैं अउ अभी बजत हे 12। सुबह से निकलते संगवारी हो, तो फिर का होतिस, दोपहर के हमन ला घूमे लगतिस, तो हमन ह पहुंचबो थोड़ा दोपहर में, तो थोड़ा शाम कन घूमबो, है ना। अउ हमन ह काकर घर जाने वाला हन संगवारी हो, आप मन ला आगे पता चलही, आगे बताहूँ आप मन ला। अउ कौन कौन गांव से नहाकत जावत हन, एला भी मैं बताहूँ जब वो गांव आही त। तो खैर, अभी हमन ह खरोरा से कहाँ जाबो? खरोरा से कहाँ जाबो? आरंग। आरंग, आरंग साइड से जाबो संगवारी हो। तो चलो मिलथन बाद में, ब्लॉग में बने रहा आप मन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं खरोरा। तो फिर कौन कौन खरोरा से मोर ब्लॉग ला देखथे, कमेंट करके जरूर से बताहू। दे जग ले पुराना बस स्टैंड जावे संगवारी हो, और लेकिन अब शिफ्ट हो गए दूसरा जगह बस स्टैंड। हाँ, कौन मर ले जाथे? हाँ, अब ये चौगड्डा आ गए हन, अब हमन ह लेबो लेफ्ट, है ना? लेफ्ट लेके जाबो एती बर। एती के रास्ता एकदम मस्त फाइन है। खैर, रायपुर रोड भी फाइन है। नहीं, सब एती तीनों रास्ता फाइन है। बस जेती से हमन आए हन, वो बस थोड़ा, मतलब कि एक पहिया बोल सकते का वो रास्ता ला? हाँ, एक पहिया रास्ता संगवारी हो, सिंगल रास्ता, अब ये डबल, थोड़ा हाईवे टाइप। ठीक, तो चलो संगवारी हो, मिलथन आगे, कौन से बड़े गांव आथे देखथन, बड़े जगह, बड़े कस्बा। थोड़ा से रुके संगवारी हो खरोरा में, अउ लेल जाथे ह चना बूट। चना बूट देख के लेबो। ओके, कच्चा कच्चा टाइप्स। आमा आगे। चना बूट बस ले, मोला कुछ खाए के मन नहीं लगे। हाँ। बता, कतना का लेबे? रुपया किलो है? हैं? आधा किलो दे। चना बूट लेवा गई। ए बबा करा ले हन ए दे सामान। तोर वीडियो बा। ली तोर करा अब रुक के, ठीक है? आओ ये। ये किलो पे दे। खा लेबो? ले ले, तोर खाए के मन होई त। अउ वैसे भी ते मड़ई ही जादा मेला मड़ई। दूसरे जगह में नहीं खा पाऊंगा। हाँ दे मिट्ठू लेगत संगवारी हो, मस्त गए। अभी कहाँ पहुँचे हैं? अभी बाना। बाना। ओ, मोर बड़ी माँ के गाँव। घर ना एती तीर में हवय। रुक, देखत जाहूँ। नहीं पहुँचे बाना। पहुँचबो त बताबे त, रोडेच में ओकर घर हा। कोसरंगी रोड से। कोसरंगी, ओ। राजिम है 57 किलोमीटर संगवारी हो, ठीक है। एक नंबर है ना रास्ता, इतना जबरदस्त आवत है, wow, just looking like a wow। तो संगवारी हो, अभी पहुंच गए हैं हमन ह आरंग। अउ आरंग से कौन कौन सब्सक्राइबर है, कमेंट करके जरूर से बताहू। अउ अभी हमन आरंग पहुंचे हैं 12, सॉरी, 1 बज के 10 मिनट में संगवारी हो, 1 बज के 10 मिनट में आरंग पहुंचे हैं। अउ हमन ह एती बर मुड़त हन। अब यहाँ से कहाँ जाबो? सीधा राजिम। सीधा राजिम में पड़ी। के किलोमीटर बाचे? 30 किलोमीटर। हाँ, तो संगवारी हो, जगह लिखा है दे समोसा। समोसा ले जा संगवारी हो, कैसे करो मैं डाइट में हूँ, तो मैं तो खाऊँ ना, आज छूट है ना। मूड ऑफ है का तोर आज? नहीं है ना। तो संगवारी हो, अभी आरंग पहुंच चुके हन और मोर मन में ये ख्याल आइस हे कि चलो कोई एक चैलेंज लेके देखा जाए, मतलब कि उहाँ जाके, मतलब कि मैं सोचा हूँ कि 1000 रुपया बस खर्चा करना है, मतलब लेना है तो भी उहिच 1000 में से, और कुछ खाना है तो भी उहिच 1000 में से। संगवारी हो, देखथन कि मैं जीतथव कि हारथव, इही ह बल्कि सस्पेंस क्रिएट करही, मतलब कि मजा आ जाही संगवारी हो। खरीदी करे में अउ खाए पिए में मजा ही गिन गिन के। तो चलो संगवारी हो, देखथन कि 1000 में मैं ह मेला घूम पाथव राजिम के, खा पी सकथव कि नहीं, ले सकथव कि नहीं, देखथन। अउ देखथव कि जीतथव कि हारथव। देखथन संगवारी हो कि मैं ह जीतथव कि हारथव। आप मन ला का लगत हे, आप मन कमेंट करके जरूर से बताओ। तो संगवारी हो, मीना उना बाजार मन लगे हे एक से एक, तो मोला ऐसे लगथे कि मैं हार जाहूँ कहिके, लेकिन मैं पूरा कोशिश करहूँ संगवारी हो जीते के। अउ तो देखथन, अउ आप मन बताओ कि मैं जीतहूँ कि हारहूँ। 1000 में पूरा खर्चा करना हे संगवारी हो, तो फिर हमर मन के खर्चा ह अभी से चालू हो जाथे। मतलब जेन चना बूट वगैरह खाए हे ना, ओकर सबके खर्चा जोड़त हव मैं ह। अउ पतिदेव गे हे समोसा ले बर, तो देखथन, मजा आ जाही, बहुत मजा आही संगवारी हो। तो फिर जाथन संगवारी हो, अभी हमन ह दीदी के घर। अउ कौन दीदी हरय, आप मन कमेंट करके बताओ, हिंट दे देता हूँ, सीजी व्लॉगर हरय, ओकर घर जाथन अउ आप मन ला जाके दिखाहूँ, ठीक है, कौन हरय तेन ला। तो चलो व्लॉग में बने रहो आप मन हा। ओकर बाद संगवारी हो, अउ संगवारी हो, हमन एकर तीन पार्ट बनही लगत मोला, तीन पार्ट, ठीक है। मेला का अलग दिखाहूँ, अगर घर गे हँव तेकर अलग दिखाहूँ। तो पतिदेव ह लाड रहिस, देख सकत हो समोसा। कतना रुपया के हरय? 50। 50। अउ चना बूट मन कतना के? चना बूट तो 40 के। चैलेंज ले हव अभीचे कि मोला 1000 बस खर्चा करना है उहाँ के। तोला काय लगथे, जीतूं कि हारूं? अभी हार जाबे तो। तो संगवारी हो, मैं चैलेंज करत हूँ, जीत के दिखाओ, जीत के, जीत के, जीत के। संगवारी हो, 40 के चना बूट अउ 50 के समोसा, अब हमन मन कर बाजी से 910 रुपया है बस। 20 रुपया कम खोजे ला कौन दे? देखा बे मैं कौन ला। संगवारी हो, अपन बर लेना, मैं तो नहीं लिया हूँ। तभी गिनो का? चल गिन दे। चल ठीक है। त हमर मन के टोटल खर्चा हो गए 110 रुपया, त बाचिस हमर मन करा 890 रुपया संगवारी हो बस। अउ खैर नारियल वारियल तो घर से लाए ना हमन हा, तो चलो देखथन, मजा आ जाही। तो समोसा ला खा लेथन संगवारी हो एक ठो, ठीक है। तो चलो, तो संगवारी हो, पहुंच चुके हैं राजिम। देख सकत हो, कुंभ नगरी राजिम में आपका स्वागत है। गड्ढा है ना, पुलिस तैनात है संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ से भीड़ चालू हो जाथे अउ इतना कन बस हे, बाप रे। हाँ दी, बस मन हा पीछे छूट गे, वीडियो नहीं हो पाई थी। अउ यहाँ से साय साय जी ह ए जगह नमस्ते करत हे, साय साय, साय साय। भीड़ ला देख सकत हो आप मन हा, ए दे, वहा दे। Traffic jam. कभी कभी मोर मोबाइल एकदम आईफोन टाइप लगथे, क्वालिटी अच्छा आथे कई बार। बात लेता। तो संगवारी हो, आप मन ल बता रहे हो, मैं हा सीजी व्लॉगर से मिलने वाली हूँ करके, तो फाइनली मैं हा ओकर घर आ चुके हूँ। तो फिर करो तो चलो। तो संगवारी हो, ये हरे दीदी जेकर से मैं मिले ला आए हवंव। ये मेरा बेटा, इधर आ जा। घर। बोल दो बेटा। और ये हरे छायांश और ये है प्रियांशी। मेरा भी बता दो, बोल रही थी। प्रियांशी। हम लोग एक बार और मिल चुके थे। हाँ, हाँ। किसमें? उसमें लगा के देखो, दिखाओ। अच्छा, चल लेती है प्रियांशी? थोड़ा सा सीख रही थी। अच्छा। तेरा बनाऊंगी गर्मी छुट्टी में। इसके नाम से एक ठो चैनल बनाना पड़ेगा। हाँ, छायांश साहू करके। चल, बोल ना, तेरे क्या बोलना है, बोल। छायांश, छत्तीसगढ़ी में बोलो, चलो तो। हाँ, चल बता, अपन नाम बता तो चल। अपन नाम बता, अपन नाम। तोर का नाम है, बता। गाय का फोटो आ रहा है मम्मी के मोबाइल में। देख। कौन से स्कूल में पढ़थे छायांश? कौन से स्कूल में? हाँ, बता, बता। स्कूल का नाम? New hope academy. हाँ, और कौन से गांव में रहता है? नया पारा। और नानी गांव? नानी गांव? मगरलो। और दादी गांव? पुराना दादी गांव? नहीं पता। आजा। ये। आ, आजा। देख, देख, अटैक करेगी वो। एक को दे दे। बस ये अभी 2-3 साल बाद तो अभी बढ़िया पुलिस का राजू पहले एकदम यही इसमें। संगवारी हो, यहाँ टाइम हो गए थोड़ा से, 5 बज चुके हैं। अउ हमन हा कहीं जात हन तैयार वैयार होके फिर से। अउ अब्बड़ कन रील वगैरह बनाए हन संगवारी हो, आप मन जरूर से देख लू। इंस्टाग्राम आईडी है मोर सीजी श्रेया 5K blog करके, आप मन जाके देख सकत हव। अउ अभी हमन ह जात हन एक अउ सीजी ब्लॉगर से मुलाकात करे बर, दीदी अउ मैं। तो चलो संगवारी हो, मिलथन बाद में। संगवारी हो, दीदी भी तैयार हो चुके हैं। तो मोरो वीडियो ला सब्सक्राइब कर दू ना। हाँ संगवारी हो, दीदी के चैनल ला जाके, ज्योति सीजी ब्लॉग करके हे बे, आप मन जाके सब्सक्राइब कर दो और ना कमेंट करके जरूर से बताओ कि मैं नया सब्सक्राइबर हूँ करके। ठीक है, ठीक है संगवारी हो। चलो, आप तो बात नहीं किए ना। अच्छा लगा? आप आना हमारे घर, ठीक है? मेला में जाएंगे बेटा, अभी मेला। हाँ, अभी तो मीना बाजार जाएंगे। इन लोग ना वो मंदिर से आ रहे हैं, हाँ। मंदिर से फिर हम लोग मीना बाजार में मिलेंगे। चला मेरे साथ, चल जाएगा। आ। चल, जा जूता पहन के। जा तो। जूता पहन के। संगवारी हो, हमन ह जेकर घर जाने वाला हन, जेन सीजी ब्लॉगर हे फेमस, ओकर घर जात हन। तो फिर बैठ गे दीदी ह अउ छायांश भी, है ना छायांश? कहाँ जात हस? मौसी के घर। ये उसकी भाभी का घर है। अच्छा, तो चला संगवारी हो, जाके मिलथन वहीं अउ दिखाथन कि कोन हरे। खैर, हो सकथे आप मन ह थंबनेल से देख के जान ही डरहा, तब भी से थोड़ा सस्पेंस क्रिएट कर देथों। तो चलो, ब्लॉग में बने रहा आप मन। तो ये हरे संगवारी हो राजिम के गली, नहीं, नवापारा ना, नवापारा के गलिया, गली। अब ये जगह से जात हन हमन ह। बंद करो उसको। घोड़ा भी दिख गे जगह, ट्रेनिंग चलत लगत हे घोड़ा के। तो संगवारी हो, फाइनली हमन ह मिले ल आ चुके हन योगू बहनी से। आप मन देख सकत हो योगू। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे मिल के। और राजरानी बहन ह तो अभी नहीं है। हाँ, कार्यक्रम में जाके संगवारी हो अभी हमन ना, हाँ। पहुँच जाऊँ अभी, निकल के सब कोई भी बस बचे। हाँ, वही चला था तुम्हारा। नहीं, हमन देखे तो हमन कैसे जावन, ऐसे करके ना नहीं किए। तो बाहर में बुला लूँ मैं थोड़ा सा फिर। तो हम दिन भर गए नहीं ना, तो परिवार है ना, चाची घर है, तो शाम 5 बज चुके हैं। हाँ, सही बात है। संगवारी हो, ए जगह राजरानी बहन के भाभी से भी मुलाकात हो गए। सीजी के पारस के भैया के वाइफ है, मतलब पत्नी, तो मुलाकात हो गई। संगवारी हो, फाइनली रानी बहनी से मुलाकात हो गई। बहुत टाइम इंतजार करे के बाद, खैर बिजी रहिस हे, अब घर में कार्यक्रम है तो होथे ही। हाँ, ऐसे में अच्छा बात नहीं। तो संगवारी हो, राजरानी बहिनी, योगू बहिनी और ज्योति बहिनी से मुलाकात होइस हे, अउ एकर बारे में मैं अगली वीडियो में बात करहूँ संगवारी हो, काबर कि ये लंबा हो गई वीडियो ह, तेकर नाम से। तो आने वाले वीडियो के आप मन इंतजार करहू। बाकी अतना ही क्लिप रिकॉर्ड करे रहे हव, काबर कि ओमन भी बिजी रहिस हे अपन घर में, मतलब कि छट्ठी वट्ठी रहिस तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।